बम काट दो तो बोलो कौन काटे के बा ले। अरे यार के उठलाली लगवनी बोलिया के बाली नावा दा के नथुनी त कवना जिला के जलेबी हऊ ए बबुनी त कवना जिला के जलेबी हऊ ए बबुनी। बतावा हम पार्लर खोल दिल बनी गाँव में सब केहू देख के जरता कि बतावा हो पगली के सास जन भी तन पार्लर चलाई काहे ना चलाई हो काहे ना चलाई। अब धीरे धीरे बिजनेस आगे बढ़े पार्लर से फिर बड़का ब्यूटी पार्लर खोलब फिर एक बाद साड़ी के दुकान कर दे फिर मेकअप के दुकान कर दे पूरा गांव में टक्कर ले बाटे कि हाँ देख ला कहाँ से कहाँ पहुँच गई नहीं। जितना कस्टमर आएगा ना ये सबके एवरो के 20 रुपये ले लेते हम 15 रुपये ले ना। सबके शादी में जाला सजाए 10,000 लेके 8,000 लेके हम 3,000 में सजा दी ना तबे ना जमी हो हमार बिजनेस। आए सवेरे से कम तो 2-3 हजार के बिक्री हो गई बाटे मजा आ गई बेरा पता ना केकर मुंह देख के निकलनी है सवेरे से नो बहन एकदम टकाटक चलता सवेरे से। आ लगनों के टाइम न बाटे हो लगने में तो पार्लर वाली के सीजन होला कमाए के। चलो फिर अपन से आईब्रो बना ली तो आज यह समय तो कह सके पाला की भौजी खुश रह दे बउआ। क्या करता नहीं मैं हमार पार्लर में का करे दाढ़ी तनी बनवा देती पगला गल बड़ा सपना देखत रहा छीलने ब्लेड लगा के बनवाइए तुम जानते नहीं खा तो सुन ले बाहरी नहीं लिखल प्रियंका लेडीज ब्यूटी पार्लर ई तो ना पढ़ नहीं भौजी पढ़बे कहाँ कर ले पढ़े के रहते तो लड़की लेके भागत रहला जे लड़की लेके भागत रहा हो ले जात का बड़ा बना देना था तार बड़ा नाम सुन ले तने बैठा जा बैठा छील दे तने बार बैठा बना बेलू ना करा के हम बताओ तने बना बेलू ना बैठा बैठा तू बैठा ना ए भौजी भौजी रुक तक हम बताओ तनी बनाओ तनी लाज ना लागत होगा हां बस कर हो गई आवा हवा ना लेडीज ब्यूटी पार्लर में दाढ़ी बनवाओ खातिर कोई बार हां दरवाजा खोलो। अरे खुला बटे मैडम मेरे को पहली बार किसने बोला किन्हीं से आवाज आया था कौन बोला जी? अरे हम बोलनी हां पढ़ाई थोड़ा सा नहीं मैडम काहे करो हमार कहे के फर्क बा मैं आरो है मुहियाई नहीं। अच्छा मुखियान जी बैठी का करे अरे जितना बोलो के फार्म आई हम ही करब सायन रे ताऊ बनी है मुखिया बमला हम बनब मुखिया इन रे तू बनी तकी में तो लेके सूती है जा शोभा खाती लगावल बटे सुबह के उछिनरी रारी भतकाती खाती लगत बरू। अरे कोनो सब हमने सो पानी खाती लगावल बा मोच तनी हम मोच बना दो जाए बारात करे मोच बना दाढ़ी बना दो या जी की भेजी ह मुजा काहे हम बना उनका संतु का सते खाए उनका पेट में चल जाला गच दे ई कैसे उ कर रानी तू खा ले लू मान के हम पेट भर गेल आदमी कहेला तो हम बनवा ले दाढ़ी उनका बारात कर जाए हां दाढ़ी बनाई तो उनके टाइम नहीं कि उनको पेट दुखाता होगा तो लाइटिंग में हम से आ गनी ए जे दाढ़ी ना बनेला वो मर्द के बनला तो कतई सैलून में बनला तू मेहरान हम बोला तारा का करे के बा मेकअप का करे के बा मेकअप करबा फेशियल करबा ब्लीच करे के बा हम देखो लड़का नहीं कि लड़का ओके बाद ओकर मेकअप कराई बा ना सपना बा देख ई सब डॉक्टरी में होला ई पार्लर है लेडीज ब्यूटी पार्लर मेकअप की जितना कहे के बा उतना काम नचनियन खाती लेडीज खाती बा औरत की लेडीज नचनियन मुहिया हमारा पापा दा लेके सुते ला चल गो ये बहन तो सब पूछा नहीं हां कोनी के लेके तो कर और हम तो सब तू लेडीज है वो सब तो छिना रो लेडीज को आलू कैसे नहीं आवे अरे छिना रे कैसे लेडीज को लेडीज कबू हमरा के में आलू कैसे लेडीज कबू तू पागल हो गल तू पागल तो मैं पागल तो पूरा खंडा पागल छिना कहीं का महान वर तू जा तो महान मैं बहुत महान के जब सीजन चलता हम पैदा ले रहा था महात्मा गांधी से एक दिन बड़े बानी 1 अक्टूबर का मैं जन्म उनका 2 अक्टूबर के पूछ लिया के उससे पूछ लिया तू उनका तो ना हो हमार का बनाई बताई बू मछलिया अरे मोछ ना बन ले जा हमार बम काट दो तो बोलो कौन काटे के बा लेजर बेजर काट दो खोले के पड़ी का बराबर हम कोई चोरी होले खुलवाई हमर देरा गेल धक दे जीवे हो गेल माई हो अरे हाई सब खोले सा गई हो माई अरे हट रे करे पूरे कपार फोड़ के आल बनिए गो के का कपार फोड़ बारी किसन बहनी बोले भगवान
गइल हो पता करो तो आवाज आवत रहू उ एम्बुलेंस या बनी कोनो केहू सीरियस होई ते कपार फोड़ भाई के मा जाला ओए में जाला हमर सपना रे को हम बारात लेके जाइबे बुलेस में को गाड़ी में से ना बैठ के बारात गइल होई छिनरी हमार बियाह ना भइल ओसन गाड़ी पर मर के कपार फोड़ बहिनी बा भगवान से मना एम्बुलेंस में कबो ना बैठी उमा सब रोगी जोगी बैठी ना आदमी जे जोगी? बीमार रहले ज्यादा सीरियस उ आदमी बैठेला पागल ह ऊपी वाला जोगिया बहुत दारू ने के बंद कइले उनिया ए तू जाते जरे तू उनिया हम उनिया बियाह कर अरे कब्बे के धन धन लगोले बड़ू जब बकवास कर दे केने गलु केने गलु एने नहीं खिलो को तो एनी पीछे रहू घुमावा हमरा के तू को तहिले पागल से अंकल ढूकलन घर में हमारा ब्यूटी पार्लर में जा घुमावा हमरा के वो बगल के ए जो झूला है झूलाई कदम मेकअप हाउदा गुलाब वाला लगा दो बगल में मुंह देखले बड़ू अपन ए पैसा ना बना दो तनी बढ़िया से हाँ तो फर्स्ट क्लास द का द बनाई इहे बते पहले कह तू कि हमारा एबोरो बनाए के बा बहिनी हम तारे एबोरो बना देती घिचाउए बनेला झूठ काट से नहीं के बनवा के मंदिर में जाके पूजा करे मुंह में लगा ले लू हमरा ना तो बनाओ छिरा गोड़ में लगा के दबा के बनाई ऐसे कैसे बने तो बनी रुका हम काखी में के बार बनाए के बा ऐसन जैसन तक थोड़ी बनवा भाग दे। रे कहां बा आदमी कहला ग्राहक ना देवता होला लेकिन ई साफा छिनरी पागल रे। है भाग ले भाग भाग करे हो का होई तोहरी माई के छिनार के आंखें भाग रे कैसे भागी है पर चलल बारी तो वहू पल ना उतरे आवेला केवन नतिया बियाह कोइले होई कहते मुखिया पंडी विवाह करेला हम पंडी तू का जानबू बाप रे बाकी बड़ा मजा होता हम ना उतर हो हरी रुक रे उधर भाग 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 ले भाग गवार समझ ले बिया अरे माई आई हो दादा गवार समझ ले बात गवार समझ ले बारू चिना कहीं गवार समझ ले बोले भाग बाप खुशी ना देब रे आयो बाबू किसन किसन ग्राहक से भेंट होई त चिनरी साफान पागल बिया हमर ईश्वर वाले के पागल कोनो बात नहीं के ओकरा पीछे जाए तो दाते काट के हमके मुआ दी हो माई हम थक गइनी हो दादा आयो माई मरद को ए बहनी हम ना बना केहू की ना बना कुछ ना तू जा जा अब ये पागल लगाती है ये पागल भी है हम पार्लर में ना हम कुछ ना बनाई कुछ ना बनाई छिना हम बिंदी लेवे तो पागल ना हो तू पागल हाँ तू पागल के करा कोलू अरे एगो सवेरे में आइल भी एगो पागल पगला के गइल बने दिमाग से ना गइल बिंदी अरे वो सब छोड़ बिंदी ना हमरा क्या के बा नहीं खे बिंदी नहीं खे कहां लेके बैठल बाड़ू वो पाउडर ने कपस धागा एबर बनाए खातिर ना खोले बनी हम परेशान हो गइनी हम बिजली हटाई भाई पार्लर चले तू ही गोर हो को अनिमन निमन जगह गोर कर जो चला नहीं दूसरा फिरी इहो पागले रहलसियो यही से दौरा लाइले दौरा लगा तो ओकरे बहिन ना रहल से छिनरी भेजले होई कि जो ओकरे पार्लर में किसन आदमी आ जाता केवाड़ी बंद कर दी का कुछ देर खातिर फिर अपन माई के मत भेज दे ओकर पूरा खानदान पागल हमके बुझा गइल